एम संस्कृति अभिमान चैनल रे मां आपरो घणे मान सूं स्वागत है। साथियों, आज बड़ी ही खूंखार एक कथा लेने आयो हूँ, वो है देशभक्त डाकू बलवंत सिंह जी बाखार। बलवंत सिंह जी बाखार रो नाम लो, जद वा बात याद आवे के जननी जणे तो एड़ा जण, के दाता के सूर, और नीतण रहीजे बांझणी ने मती गमाईजे नूर। आ बात पूर्ण रूपेण बलवंत सिंह जी बाखार सा रे माथे लागू है। क्यों कि बलवंत सिंह जी देशभक्त हा और डाकू भी। वे सूरवीर, पराक्रमी, साहसी और देशभक्त, गौरक्षक और गरीबों रा मसीहा। बलवंत सिंह जी बहुत ही गरीबों रे प्रति दया भाव राखण आला। आपरो जन्म बाखासर रे चौहान वंश जो नाडोला उपशाखा है, उनमें राण सिंह जी चौहान और माँ हंस कंवर जो सोढी जी है, वांरे कोख सूं आपरो जन्म होयो है। आप बहुत ही लाड प्यार हूँ बड़ा होया है और आपरो बचपन है बड़े ही लाड प्यार में आपरे परिवार में गुजरियो है। आप मूल रूप में बाखासर में कद और क्यों आया? इणरो कारण है कि बलवंत सिंह जी वारे 11वीं पीढ़ी पहला वारा दादोसा जगत सिंह जी चौहान जो भणावता गांव रा और वे नाडोला उपशाखा रा रहण वाला और उठूं आपने जोधपुर स्टेट री 22 जागीर दीदोड़ी ही। आराम ठाट बाट सूं जगत सिंह जी बाखासर पधारिया और बाखासर आगती पागती रा 52 गांव जो जोधपुर स्टेट रा हा, वो जागीर रूप में मिल्योड़ा है और पूरो परिवार सहित आराम रहता और बड़े ही ठाट बाट सूं रहता। अठीने राण सिंह जी रे घर जद बलवंत सिंह जी मोटा होया तो वणोरो ब्याव गुजरात रे विजयसासर, जो विजयपासर रे फुगना जी जड़ेजा परिवार और वारे घरे आपरो ब्याव हो गयो। अब ठाट बाट हूँ आपरो परिवार बाखासर में रह रियो है और मौज मस्ती सूं आपरी जिंदगी आप जी रिया हो। अब देखो कि समय कद पालटो खावे, उणरो कोई ठा नी पड़े। जद भारत और पाकिस्तान अलग होया और भारत और पाकिस्तान रे बीच रे मां इण तरीके कोई सीमा भी कोनी ही, क्योंकि बाखासर गांव है वो पाकिस्तान रो बॉर्डर रो गांव है। अठीने भारत और उण साइड में पाकिस्तान और एक साइड में कच्छ रो रण, जके कच्छ रे रण जो कच्छ जो गुजरात में जिण साइड में बलवंत सिंह जी री शादी होयोड़ी, तो आपरो उण क्षेत्र में बड़ो ही जान पहचान, क्योंकि आपरे 52 गांव जागीरी रा हा, तो पूरे 52 गांव में आपरो बड़ो ही रुतबो। और उणे हाथे आप कच्छ रे रण ऊं लगा और आपरे ननियाल पाकिस्तान जो सासरे, सिंध प्रांत रे में सासरो आयोड़ो और उणमें मालो रो पार जो गांव है उण जगह आपरो ननियाल होण कारण आप पाकिस्तान रे सासरे रे क्षेत्र रा जितना भी गांव है उण गांव रा भी अच्छा आप जानकार। लेकिन देखो समय पालटो खायो और 1958 रे मां जद जागीरी प्रथा खत्म हुई और उण टाइम ग्राम साम्राज्य री स्थापना हुई, तो उण टाइम इण प्रथा हूँ बलवंत सिंह जी बड़ा ही दुखी हुआ। दुखी होणा ही है, और क्योंकि वारे हाथों वे जागीरियों खत्म होगी, हाथों जागीरियों गई, जद बलवंत सिंह जी सरकारी इण व्यवस्था रे खिलाफ में बगावत कर ली। क्यों कि उण टाइम उण क्षेत्र रा जको भी अमीर लोग है, वे गरीबों रे हाथे अत्याचार करणो शुरू कर दियो, लूटपाट शुरू कर दी, गरीबों ने लूटना शुरू कर दिया और वा चीज बलवंत सिंह जी हूँ सहन नी हुई। जदे आप बंदूक उठाई और आप भी इण अमीरों ने लूटना शुरू करया और अमीरों रो लुटोड़ो धन है, आपरे जागीरी रा 52 गांव रे जो गरीब लोग हा, जिनने इणी आवश्यकता थी, वण में बांटना शुरू कर दिया। तो इण दौरान आप लूटपाट करी है और किणे हाथे जोर जबरदस्ती भी हुई है। तो 60 और 70 दशक रे मां आपरे हाथों कई एड़ी हत्याओं भी हो गई है। इण हत्याओं रे कारण वांरे ऊपर कई पुलिस मुकदमा होया, लेकिन बलवंत सिंह जी वे कदे भी पुलिस रे हाथे नी चढ़िया। और पुलिस री भनक लागते ही वे इण तरीके रे गुप्त मार्गों रे मां वे पाकिस्तान रे बॉर्डर साइड में निकल जाता और पाकिस्तान रे क्षेत्र में भारत आली पुलिस जा नी सकती। इण कारण वे आराम घूमता रहता और जद पतो लागतो कि अब पुलिस उठूं निकल गई है, जद वे पाछा आ जाता। तो ओ लंबे टाइम तक चलतो ही रह्यो। अब जब जागीरी री आ प्रथा समाप्त हुई, तो पाकिस्तान बॉर्डर रे उण साइड रे मां जको सिंधी मुसलमानों रा गांव हा और नजदीक रे मां मीठी गांव, और मीठी गांव रा जो सिंधी मुसलमान हा, वे बड़ा ही आतंकवादी हा। और वे आतंकवाद रे हिसाबों डकैती करता, आतंक फैलावता भारत रे बॉर्डर रे गांवों में, और वे रात बिरात आवता और गांव रे गरीब गबड़ ने लूटता और लूट लूटान वे उठूं निकल जाता। इण लूटपाटों री आ जो समस्या है, तो गरीब लोग है, वे बलवंत सिंह जी ठाकुर साहब कने गया और बलवंत सिंह जी कोई प्रार्थना करी कि आप हमारी रक्षा कराओ, क्योंकि वांरी जब जागीरी प्रथा खत्म हुई और ग्राम साम्राज्य री स्थापना हुई, तो उण टाइम पुलिस महकमा भी हा, लेकिन दूर दराज होने रे कारणों गरीब लोग उण थाना तक पूग नी सकतो और पूगने रे बाद में भी सरकारी तंत्र है उण तक वांरी रक्षा और सेवा करने में पूग नी सकता। जिते तो वे सिंधी मुसलमान डकैत है, वो रातों रात आवता और लूट लूटन जावता रहा। जदे गांव रा उण क्षेत्र रा लोग भेळा होय और ठाकुर बलवंत सिंह जी रे कने गया और वांरे आगे आपरी पूरी व्यथा हुणाई। जदे बलवंत सिंह जी आप उण गरीब लोगों ने पूर्ण विश्वास दिलायो कि बलवंत सिंह जी जीवतो है तो आपने किने लूटण री हिम्मत नी हुवेला। इण तरीके हूँ आप बंदूक उठाई ली और अब वो पाकिस्तान रे मां डकैती करनी शुरू कर दी। और पाकिस्तान रा वे जो सिंधी मुसलमानों रा गांव हा, वांने लूटपाट करता और उण क्षेत्र रा लूटोड़ो धन पाछा आपरी जागीरी रे गांव रे मां जितना भी गरीब लोग होता, उण गरीबों रे मां बांट देता। आ प्रक्रिया लंबे समय तक चलती रही, चलती रही। एक बार ही आ बात घटित हुई है कि मीठी रे सिंधी मुसलमान वे रातों रात भारत रे मां पहुंच गया है और पहुंचने बाद रे मां उण बॉर्डर रे क्षेत्र रे मां जको अच्छी अच्छी गायों ही, वे लगभग एड़ी 100 गायों उठूं डकैती कर और चुरा और पाकिस्तान रे बॉर्डर साइड में रवाना हो गया। गांव रे मां पूरो हाको मच गयो और गांव रा लोग भेळा होए और बलवंत सिंह जी ने समाचार कर दियो। और उण टाइम बिना देर लगाए बलवंत सिंह जी आपरे घोड़े रो सवार और हाथ रे मां बंदूक ताण और कमर रे मां तलवार घाल और उण डाकुओं रो पीछो करनो शुरू कर दियो। और वे पाकिस्तान रे बॉर्डर रे मां जा और उण सिंधियों ने ललकारिया। ललकारिया जद सिंधियां उण गायों रे लारे घोड़ा दे दिया और गायों रे माथे अत्याचार करनो शुरू कियो। जद उण टाइम रीस खा और बलवंत सिंह जी उण साधु सिंधियों रे माथे हमलो करियो और बंदूक ताणी, बंदूक ताण और उठे लगभग आठ एक सिंधियों ने उठे ही मार गिराया। और उण टाइम उण क्षेत्र रा जको मांडोड़ा मुसलमानी डाकू हा, मोहम्मद हुसैन, मोहम्मद हयात, और वे भी डाकू उठे खत्म कर दिया। तो उणने बाद रे मां उठूं बलवंत सिंह जी उण गायों ने छुड़ा और पाछा भारत लाया और भारत रे मां आपरे नजदीक रे क्षेत्र मां जिण जिण लोगों री गायों ही और गायों ने पाछी उणों ने सुपुर्द कर दी। तो इण तरीके हूँ बलवंत सिंह जी गरीबों रा मसीहा हो गया और गरीब लोग भी बलवंत सिंह जी रो बहुत ही आदर करण लागा। लेकिन आ प्रक्रिया चलती रही, क्योंकि उण टाइम बॉर्डर खुलो हो, बीच में कोई तारबंदी ही कोनी, वे कदे कदे इण तरीके हूँ वे डाकू आवता रहता। लेकिन अब बलवंत सिंह जी रो खौफ इतो हो गयो कि अब पाकिस्तान रा कोई भी डाकू है वो भारत रे सीमा में आवण पहला बलवंत सिंह जी रे नाम हूँ थर थर कांपता। अब कई कह्यो कि बलवंत सिंह जी भी कि इतरो लंबो क्षेत्र होणे रे कारण हूँ बलवंत सिंह जी देख्यो कि मैं उण बॉर्डर री रक्षा अकेलो आदमी नी कर सकूं, जदे वणो आपरो एक बहुत ही मोटो गिरोह बणा दियो कि वे अमुक अमुक जगह रे माथे, वे बॉर्डर रे माथे, बॉर्डर रे गांवों री सेवा और रक्षा करेला। उणमें हीरा भाई कमठा, दुखड़ाराम जी बिश्नोई, किस्तोराराम जी जोधा जी, कसा जी रावणा राजपूत, भूर जी बाबा, सबड़ा जी मोढा, जगजी बाबा, रायमल जी भील, हाला जी भील, बिठा जी रबारी, इण तरीके हूँ वो आपरी गैंग बणाई दी और भारत रे बॉर्डर माथे रहवण वाले लोगों री सेवा करनी शुरू करी। बाखासर रे नजदीक रे मां सांचोर है और सांचोर रे मां मेळो भरीजतो और उण टाइम भी लोग उण मेळे रे मां उठे रा आतंकवादियों और बदमाशों बहुत परेशान हा। तो उण मेळे रे मां बलवंत सिंह जी खुद ऊंट रे माथे सवार हो और पूरे मेळे री निगरानी राखता, पूरे मेळे री गश्त राखता। मजाल किणी हिम्मत पड़े कि उण मेळे रे मां टचरो मच हो जावे या उण मेळे रे मां किणी हाथे कोई छेड़छाड़ हो जावे। तो इण तरीके हूँ बलवंत सिंह जी उण क्षेत्र रा गरीबों रा मसीहा हो गया और लोग बड़ा ही इज्जत हूँ बलवंत सिंह जी रो नाम लेता। अब बात आ हुई कि बलवंत सिंह जी एक सेवाभावी, गरीबों रा मसीहा रहण वाला और वे डाकू भी हा, लेकिन देशभक्त और भारतीय सेना रे मां सेना री सहायता किण तरीके करी और देश री सेवा किण तरीके करी, उणी बात मैं आपने अगले वीडियो में सुणाऊंला। जितने तक आप मने आज्ञा देराओ, राम राम।